dunia inu matang kes geringa segunde di frango sun la dunia sentiru se de wala shap sarma jawan kun jawan bashe kun la mene nanga targas pisami fru Quran inuderi waman muammir ho nunakisu fil khalq सोचिकला ना से उम्र ज़्यादा मिलना रे उम्र आखिर लखोल जो से या भूख से नुनाके सोफिल खाल दंजोक से नुको या जोक से गुमे की जुमल या जो से गुमे ही हो मना भूख सारी धर्मा सोफिला सार बने था या भूख है रोज धर्मा कहते समझो को भूख है दर्जो को भूख है दे ना ये मर भूख वाला आखिर लखोल मना जोक सा जोक है Wananga chunchina so onset wananga zampru ezapru from purisekas na khole zabala sambe chitani di pramo from la chizaru zenga sistana ngatanga ngati safar pe no sahma chubji yani ye zindagi la sangal so chubjiwam manzil chubjinam मरहला चुबजीवाम चुबजी रसी मरहले का थोन मना लियाखमो इन्नारे जन्नती थोने हमेशा भरी अमन अमान वम अगर न तो पोटाक्रोक इन जसनारे जहन्नमी थोने जिंदगी हमेशा भरी खुदाई खाना कोना अजाब ना मेना उर्दू ना त्याना अजाबो सख्ती वाम मरहला चुबजी वाम दी मरहला चुबजी यहाँ नंगा ड्रुल बिन गुंडे जुमी खुदबे संसाबिस यहाँ नंगा ड्रुल बिन सरात ड्रुल बिन लंपो या खुदा सी शदे बेइन यहाँ नंगा खुदा सिल्तान चोक्स खुदा सी मंजिल मुकर्रर ब्यास यहाँ नंगा लहुकुम ब्यास दी मंजिल कुल्ला ड्रुल दरे दरी ड्रुल ले रूल भी तारीखो दुइन गंबता मी तारीखो दुइन नाइसोस को दुइन दिगा गलत झूमिन मेन दिगा तेज रे रूल बिन दिगा कुछ रे रूल बिन दिगा टोक छोट बिन दिगा गोलोंग छोट बिन दिगा मदे सोहमत आशीसी दे खास में टोटी आशीसी दे राज़िक पोसी दे मालिक पोसी दे रब्बुल आलमीन पोसी या नंगाला भ्रमो मसले नशो से छुगो मसलो तक ले वुजू बेसे का गुएवा लाटा कामोतामिन ना खेने कामोतामिन न्यूले चिर फला वे निस्को कामा ही नहीं यार दो वुजू बेसा चढ़ू बामी मालसा जो कामा चौपर सिस्मेट कामो चौपर सिस्मेट जगह का गोल तो उतारना चाहिए ना गोल चलाना चाहिए लेकिन नालदान चुकीदे मालिक पोसीदे खालिक पोसीदे राज़िक पोसीदे से फला गयो चान जाहिल वना इंसान ज़लूमन चहूला को जाहिल इंसान में सबक में पता में जुक पर तपवा में हकीकत पर हाल तपवा में ख्याल चिपता दुनका पता मने चुवेन चाहे कामो दो तामना चुवेन खेनी कामो दुनु तानारे चुवेन घरी स्कीर पे का चियासर भोपेन घरी जहन पे का चियासर भोपेन दोसे जवाब या सीधी मंजिल चुबजी का गा मंजिल पे कभी चियासर ची भोपेन पयु हलाल बेपी ज्यादा युद्ध खानी पयु जोश नारे बेपी थाले फट मल्ला गोतमे चीनी खलखल यहमो शहद यहमो जन्नती नुशाद को युद्ध रे खुदा सी जन्नती लंचुक पी ब्यासी शुगर सुंगन चिगी सी जन्नती दिन जोत पी खुदा से दे शिफाय आफिन दे थाओ नब्जी जुए शुगर थाले फट मल्ला वेत नोते तो जो हर चीज हर जगह का बराबर असल तमा में मरसा चीज धुन मना असर चिल्तने मरसा चीज धुन मना या असर चिल्तने लेकिन यहाँ नंगल तन चुफीदे मालिक बोला दे खालिक बोला दे राज़िक बोला दे रब बोला दे अज़ली बादशाह बोला अबदी बादशाह बोला सरमदी बादशाह बोला
दे कामिल तरीन बादशाह पोला से जर्रे नखे रखना बिका कशान तक पुगामा लपी से मो पचे थाले वाजे बे से मुजिन योत पाटी दे बादशाह पोला तखपा योत पिंडिगामा योत पना खोसी ngati का खास बे से ngati का त्रोट बे से ngata larga से ले ये बंदा छांग हा सिल्तान चुकिन छाला फान मु ngala pata छाला नोट पो ngala pata nga छाला फान मु राला जरेत नोट पो सा जरेत जुबस न याला नोट पिन जुबस न याला फान मिन जरे क्वांग से फान नोट तो पैगंबर कुन दासे शुबू फाप से या न ngala जर से अब तो खुदा से कसर भी भी फान बोना नोट बोला यहाँ से अंग्रेजी तो फरांसी तो जापानी तो उर्दू तो अरबी तो फारसी तो बस्ती तो सीधे वजर गाला वजर नजर खुदा से यहाँ नंगला जो बियोस जो मबियोस दे रिस्काल फिदे कानून पोलादे निज़ाम पोलादे खिम पोलादे तरीक़ोला ngata से मुख्तसर छुट वाला शरीयत शरीयत खुदाए कानून को लिहाजा खुदा तब से दीने बरहक एक यहाँ नंगा जुल बना मंजिल ब मंजिल का मुश्किल सा ओमी मसाइल सा ओमी सख्ती सा वन तोफिन राफिन मुश्किलात वन मुकाबला वन लेकिन खुदा से रोग बन खेरे थोन मचलिस नारे चुपजी से मराले का थोन मना बल्कि या जिंदगी संग लेकिन या जिंदगी जालांगा सुन बदे फुमला जबीन और गुना चेक सुना यस जो चेक चोंगे चुक सोब चुपजी दी मंजिल गा चुप पे नो रब जुलजलाल ही दे कानून पे रूल होना मरूल भी नतीजो नियमन चोक साथ से सामने फन खरारंग इज्जत रारंग राहत रारंग तंगता खुदाई दे कानून पे हम मजूल नारे खुदाई कानून मेन मो एवो बादशाह चीफ शोस बातिल मीगा मदाम से शोस बातिल ये आता सिर्फ शोस बातिल सूचक शोस खुदा से मफसोस हिला ना खुदाई बंदाई ना खुदाई बंदोला खुदा खुआ सिर्फ शोस वो भान में खुदा खुआ से मफशा या चीज सिर्फ शोस फिदे कानून को युल्ट्रीबिन चिक बादशाह चीफ शोस सिक सदर इफ्शोस वज़ीर आज़म इफ्शोस कंट्रोलर इफ्शोस पार्लियामेंट इफ्शोस मजलिस इफ्शोस तंजीम इफ्शोस सुस इफ्शोस ना शोस यूनिट हार्मोन रिक्स इफ्शोस सुजन रिक्स इफ्शोस जवान कुन रिक्स इफ्शोस पुतन इफ्शोस पुतन कुन इफ्शोस शिवस इफ्शोस नफ्शोस खुदा से मफसोस फिदे कानून को यहाँ नंगाला रुल बिदे तरीको बियोस माबियोस बिदे हुकुम को रुल मजुल बिदे उसूल को खुदाई नारे दीन हक शरीयत इस्लाम मीता यहाँ देना आगे सामने जरे ना जर लेकिन खुदा से मफसूस बिन नारे बातिल गतंग आमला शुद्ध पीर पेरो हागी चोस बातिली चोस बातिली चोस जरे हागी चोस बातिली चोस लिहाजा शोजू दुनिया दिन हमेशा आदम मिला हागी चोस पुकालितां शैतान था मुसल्लत सोंसो ओंगो काबिल खाना आगे खुदा कानून चकती शैतान इज़ हुए नफ्स हमारा सिबे खुदाई कानूनी मुकाबिल ला शैतानी वसवसा खुदाई शरीयत मुकाबिल ला गरीब समझो को काबिल खाना शुरू से दिनी तक जारी हो नब्ज़ हुज्जत ज़ुहूर तक जारी खत पिन नब्ज़ हुज्जत ज़ुहूर इदारा सा छंपी में खत पिन लेकिन हक गालिब बिन हक अंचन बिन हक दुनिया दिखा हुकूमत को दूसरे बातिल दूसरे भाषा दुनिया दिखा हुकूमत को बातिल युद्ध लेकिन यह बातिल हुकूमत को नहीं अंदर हक संगन यो न चौक को नाम जो हुज्जत ज़ुहूर बना हुकूमत को हक कोई लेकिन हक हुकूमत के अंदर बातिल सामा वो हक पिन को फेनो ये समझो सुनूंगा जवाब है कोफेनु अली हुकूमत शामीनु मावी हुकूमत कोफेनु हक हुकूमत शामीनु बातिल हुकूमत हक से हुकूमत के पिया कोफेनु इब्न मुलजमला भारत हो समतो इब्न मुलजमला बनात हो समतो इब्न मुलजमला मिट्टी में मीत हो समतो इब्न मुलजमला क्या चाली शहीद पे संगात दुगे देवे कतामत हो समतो
Ali nizam postan mimyun münafık kon topsa matop Ali iskila doch çıktı münafıkın kon yot somet sok yot çok ama yotpa hukumat bu hagi hukumati andar barbarino batil mavi şam में sang Ali लड़का खान Ali का शोक सुर खान हक से का अमल बेखान खुदा बगैर सुझे वो बेमेत खान मी मामो यो फेन पा आले हा लेकिन हुकूमत को बातिल यो न तो वजूदी दुनिया दिखा या हक से हुकूमत दुखबिन या बातिल हुकूमत दुखबिन अब याने ये भारत को चीन नतांग खुदाई बंदाई मिलिहाज का नती का भारत को दोई खुदा से जब ये कानून पे हटुल बरगुस्बिन खुदा से दुख जबी से का दुख बरगुस्बिन लो जबी से का ला बरगुस्बिन खुदा से दुख जबी से का यहाँ नंगा मधुक पलाना ये घटाला से दुख जबरा ना जुले जरे जुलना बातिल दुख जबी से का ला से दुखना जुलना बातिल जुल जबी से का दुखना रे बातिल खुदा से रुकू बियो जबी से का यहाँ सजदे सोना बातिल खुदा से सजदे बियो जबी से का यहाँ से रुकू बेस्ता रे बातिल खुदा से यहाँ के रुकू चेक सजदा ये यहाँ से चेक ला शो ज़्यादा शो से सजदा जी बेस्ता बितात बातिल गुनाह हो मिन चेक ला खुदा ये शो ज़्यादा शो से रकाती रुकू सुम बेस्ता ये बेस्ता बातिल बितात गुनाह हो मिन सौ तो ये men ruku be sede ruku se zikira zor zor ek hajar se dere sawab hoyi men sawab ko khuda khwa sizer bo bio latovin duk zabana ya juya lo zabana ya juya zer zabana ya juya chup chup zabana ya juya zo zabana ya juya mazo zabana ya juya jul zabana ya juya seheduk zabana ya juya khuda khwa sizer khola ya juya zeri jul bana dole zebin din dole zebin şeriat, dole zebin hak, dole tobin sabab, dole yutbin acir, dole zebin peygamberi tamyan biya, dole zebin imami mutabiyat biya, dole zebin çosi madad biya. Lihaza jo काबिल-i hak na batil ijab bu insan kuri derbiyan şuru çoğun tozersan yot nam jo hujjat zuhur guana बातिल हुकूमत कुन खत्म सोन से हक हुकूमत में लेकिन बातिल मुकम्मल शमी मैन क़यामत लोग पर बातिल शमी मुकम्मल जो को दो देना आवा तक वना मरहला चुपसी ना मरहला चुप पे नो खुदा सी जब हुब्बे से तमेद देवी नतीजो असर को फल को वाज़े तरीक़ा थोबेत ए विज्ञान पे नो छोले थोबेत नतीजा सुनले थोबेत मुकम्मल थोबा मैं जुबूत अब सिर्फ इमाम हुसैन का को पैगंबरी सोचेस बुक्सना मदीने नु इज्जत युपा इकराम युपा मदीने नु शामो सुनी सा इमाम शफ फनाल रुगु से सलाम बेत पा इमाम हुसैन मदीने नु को तंगन सु मेथिन पा इमाम हुसैन मदीने नु Semar çiz bekançi mettin pay İmam Hüseyin rul billam penu Khuda nakasta İmam-ı Samane matonsdum masonsdum basana hori yuglat gokhan mettin pay gangma İmam auto manadihna goz guse salam dehan narang çöp bin agarçı hukumat bu yatedi agarçı hukumat bu mavi lekin Medine nu Hüseyin ibn Ali Medine nu Hasan ibn Ali muhtaram थे मुकर्रम थे मुअज़्ज़ज़ थे गामा से झुक कर सलाम करते थे गामा से जब फिर पागा लक्ष्य इसका नारे मिक्स में मेघा तारीख उन्नबी से इमाम हसन हुसैन सिया मदीनी म्यूला कुंती जिंदगी नो जो ब्योज जबने ची सिंगा ब्यमे जुज़े दिना लगारी रिकार तो पमेत न चल की तस बुगामला या जुया Çok para Hüseyin, çok para Hüseyin, çok para Adil Hüseyin, çok para Alim Hüseyin, çok para Mukarram Hüseyin, çok para Muazzaz Hüseyin, Xuda inşallah çok para Behtar Hüseyin, yok ama size bilmem. Hüseyin pası ya Sultan Ganci, अब दिसे इज्जत ना तुस्लुक ना रिफात ना इज्जत ना दौलत ना इमाम हुसैन शर्गो सामेत पिंपा अरबी नो
عربی نو پیامبری زالا حضرت علی زالا هستی نیست زن نه سخاوتی نو مشهوریت بین چکو مائدت الحسن دوستا عربی نو سخیل لا مائدت الحسن حسن مجتبعی دسترخان پدر سخی سن نین دسترخان لنگر تا سے کرل بھی سولا تام پر روز نارے شجده به حسن چک امام حسن زکتون یبن رسول الله حال دین مسائل چیود کسال بیوس آنها شریفی شو مشکل پولا یه فونو حسین زکا مزوسا که حسین زکا سون سے سپناره گلبا طریقه کا بهتر طریقه که شریفی شو مشکل پو حل دهیم تو جو امام حسن ni marido dastarkhan ko zam ko misalin to दूसरे इमाम हसन के सलजुमत ना पते हुसैन ज़्यादा सखी ना हुसैन ज़्यादा सखी योत बने सखी पहले मोहन को योत बने मिले मैं नहीं मिले ना संघानी जगह चार सा महक बने री बात अब दोनों दे लोग खाई किन ताकतों शख्स योत सोन बुतन योत ना ये लोग स्टेट से नहीं है या इसकी लक्ष्य क्रिस हुए लेकिन शम हुए थे शम हुए met bana cibin yot bana menet İmam Hüseyin şargo sang men pa yot kanin pa kral kanin pa lekin de ama dukse na Hüseyin izzet dukse ihtiram dukse mal dukse जायदाद dukse हर चीज को dukse ना आपको आस्थाना फांसी भी होने का मजबूर चाहते हैं एहसास जिम्मेदारी बस ये थे जहमत तमाम यहाँ जुमला सुनला नाबियों पे रही थी जहमत तमाम यहाँ नंगा खुदा सिमिन पे दे हिदायती कानून को निज़ाम को इबारे नो नाते का जिम्मेदारी निस ग्रा निस वाजिब निस करते चिक्को सोसो से अमल बियो चिक्को सोसो से अमल बियो जो वाजिब चिकिन चिक्को खुदाई दे कानून को शुमो जो ला खतरा सो भी जाला जो ला नुकसान सो भी जाला چیزی جو شک تو زفی جالا چیزی جو ختم به زفی جالا چیزی جو جاک با جاک به اهمیت بسه کیون سرا مشهد امنا کچه کچه شک تو زفی جالا خدای دین به عمل بیوسا واجب خدای دین سخمت دین پو نه حکم پو نه حلال نه حرام پو شو سے یک پوسا واجب نیست امام حسین مدینه نو یاد پی مشکل پو नाश पे मुश्किल मेन पा इमाम हुसैन तो से जहां भला माबियो फिर ना इमाम हुसैन ला माल मामूर गो से मथवा दौलतमंद गोला कारखाना था माला दौलत चले मकाना को भी तरफ रुक जस्टिमेन ना इमाम हुसैन ला इज्जत में बात दी युल पे में इज्जत चुआ में या जगह सोने इज्जत जी जरे इज्जत गो से सा हुसैन बियो भी में हुसैन मालूम में पापा सलाहियत में मुझे मवादुक बना जरे दिन हाल शोहरत चिखावा में या जगह वाना म्यू लंगा तापा वर शोहरत में मुझे हुसैन शोहरत को से सामने देने ना ब्यूटी मैं नम नसना मलकोत ना मशर ना मगरबी नो मारू हो मशहूर जस्पिन हुसैन ड्रास सामने हर वसाइल युत इज्जत में पा इज्जत ले सा हुसैन ब्यूटी में खालतारी खलीफा में से वजीर चो से चांखल फौज यकसना अवनत खलीफा उमत बादशाह उमत लंबे से दी दुनिया दी जाहिरी दे फुंगना फाना इख्तिदार ना होना गाल को से संग हुसैन मदीने ने दियो भी मैं दो पते थाले हुसैन शक फिल्म पे नु खुदाई फरिश्ती मानह मा हुसैन इस्तकबाला यो हुसैन ला दुनियाई यजीदी ज़माने नु दे ज़माने नु जो बिरे फासिक व फाजिर सिपाही खाई से हुसैन ला रगी का सलूट दा न चिगिक ना हुसैन ला सलूट मथोप न चिगिक हुसैन ला दवाक से अरबी ताक सुनिखा जोर मथोप न चिगिक ना मथोप न चिगिक ज़ाहिरी इज्जत ना हुकूमत था मता व हुसैन हुकूमत ने इख्तिदारी बुका सो से साबियों में नो चाबियों हुसैन ला मदीने नु खुली जिंदगी का छोड़ का अमल में का पाबंदी वो से जाबियों भी में हुसैन साहब से ब्याह में न ब्याह साहब से रोजा दूं ना दूं साहब से हज लगे ना सों
خمسونو صاحب زمینه نمین زکاتونو صاحب زمینه نمین شرگول صاحب تسته داره تو صاحب ته خوري میک پو سهمه اپلا پټی کله یا داره یو خسل نچا سوزی چی ده چا مذهبا یعنی دی واجب به عمل چا بین یعنی دی حرام پو مال هندو چا جو بمین مال این کیوں در حسین مدینه نو نانو جور یسو موفی تو جو حسین پیامبری سوخشش حسین هر چی طولو می حسین آدم نه نوح نه اسماعیل نه ابراهیم حارث ابن حسین مدینه نو خوالا کنی ذاتی زندگی خوا عمل بخوا پابندی پوکسا حسین بیون جی من اونگو حسین چی سون اونگو حسین مشکل پاچین پاچان مدینه بیون حسین ابن علی دو بھره بیون که حسین لیلا چوس پوتون خطره نویوت نالا عمل بینیانه لیکن یا چوس پو خدا یا دین پو یزید بنو میاں سے شیخ سے کیوں سنے تو سے چھپ بچتا ہوئی آپ میرا چھوٹ پو ٹاکپا گوامت قیامت تک کی چھوٹ پو کھاتپا میت کا حسین ہاں عمل میں سے جنت گوب دو غری زمانے نے یوت پی دی اصحاب سے یا یون عمل میں سے جنت گوب دو لیکن خدای دین پو قیامت تک کھٹ پر گوسپین قیامت تک وہ بھی انسان کو صراط مستقیم اہدنا صراط المستقیم دوپر گوسپین بال دوپر گوسپین قامت دوپر گوسپین حلال حرام دوپر گوسپین شام روزہ عبادت حج زکات خدای دی سما قانون پو دوپر گوسپین قرآن الف لام الحمدللہ رب العالمین نشو سے ودنا سے ناس تک پو قیامت تک محفوظ کھٹ پر گوسپین خدای ہدایت نظام کو کھٹ پر گوسپین لہذا نہ حسین نہ سے عمل پیت لیکن دین شو مسار گوسپ یہ سے رسی ذمہ داری بھری حسین بیونس اب نتیجے کے تھون دے کسال کوئی ترجمہ بھی موقع تھون دے گا ہمارا دی ترجمہ بھری مقدمہ انپالم کسال بیونس اتوکم الى کتاب اللہ و سنت نبیہ لے مسلمان کن ناسی کتالا خدای شو گنا پیغمبری سخما دوگ لا پوی طرف دعوت میں چاہ جو منا فإن سنت قد امیتت خدای دین پو کھو سے قتل بسد تروزم سردب سے ختم بسد والبدعت قد احییت دین می تخلا بدعت پو زندہ بسد کتاب نہ حسین نہ بیوسد دین رخلا نہ بدعت ختم بسے شریعت زندہ بیالا سنت زندہ بیالا خدای شبو زندہ بیالا کوشتو سے یم پلا نہ مدینہ دکھ سے تھانا کو امیت نہ حسین اپا شاہتانا پھانت کردی کتا سا نہ حسین لروح بیوز بیوں نہ یمبا کتا سا او دین لروح بیالا فَإِن لَمْ تَنْصُرُونَا لیکن اگر کتا سے نہ حسین لدین شو مینو روح مبیس نہ رہے وتنصفونا يغفروا لا انصاف سكا سنابه سيغان رسي روح نبس ناري قوية ظلم عليكم كتيغا ظلم بي كتير دلو زمي يا ظالم كن فقبا تكتوك وين وعملوا في إطفاء نور نبيكم پیغمبر استار في دي اوتوپو پیغمبر استار في دي اوتوپو خوصي اللہ تاسمت پدوك پیمن لہذا نا حسین جمعت کتاسانا بیوں لہذا حسین مدینی میں بیوں دین شوم علا بیوں دین شومی را ذمہ داری ادا بیلا بیوں مہن کن مہلات کن حسین دی ذمہ داری حسین سے ذمہ داری میں نیسا ذمہ داری نیسا ذمہ داری پس ابوشن گامی ذمہ دارین نتنگ عمل دیدی کا عمل بے گھر سک سے دین پر شوم علا سانگا حتی الامکان ہر ممکن کوشش سے بیار گوسپین اور دینو گا قسم میں قربانی کھا نتالر یکنو رو میتامل گوسپین حسین مدینه نبیوم حسین ولیدی کھارینو سکات زیر کھیرینا ولیدی سیدرس یادید خط حسین سامن یخس دینور بیسویت با ولید یہ آتا معاویہ دنیای نرگل سے خلافت کونگا یزید ابن معاویہ لا توب سے درین آہاں خلیفین چانگ سی مدینہ پونگینا یہ فری بیعت لین خصوصا علی بو حسین زبیر بو عبداللہ عمر بو عبداللہ گھنا بیعت لین اگر کو سی بیعت مبیس نہ رے
कोंग गोचते ngala kaletong लेकिन हुसैन इब्न अली ला गा के सुनी सुहूलत आसानी रियायत मिन्नी में या बेअद यानी ngale इंजर ngasi खोले इंजर भी मतलब को छा भाषा इंजर वो मेन छा तासिक दुख जब मेन छा भोज साबराबे से दुख जब मेन बल्कि nga yazidi chi besnare yo khodai din po in nga si chi besnare yo qur'anin yo sunnatin yazidi kirdar po yazidi dugla po yo hukm khodai dere taslim yo le zabin pa beat ya hada ya beat dios ya husaini sare mutahar po yangala kale tom ga kasmi riayat khas husain lagini mein इमाम खतुल्लाह तास ने कसल नस इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन जो गाम मिच दुनिया हनारगाल से दिल कोस नारे से भी कुरान हुक्म चिकिन कसल दूस वलीद चाला पता इतना हुसैन इब्न अली पैगंबर मियो ओतिन कुसे बे आती चाला शे मत हस्किना पोला फना झासी मिगा मा मस्जिद गुस्तोम Nada sanskater, enega torma na ngatal tet, enega torma na ngatal sis tet. अब डिस्टेंट से भी मतलब को बेआद ब्यूट से बुमेन अक्सर मिसी डुलेन से हस्के बाती तो नो सना ना सा बेआद बेट से डोमेन tet यानी जरे थान जिने परोजर ना ngare परोजर फिर म्यूनि से खाला ताउन बेता ngala ताउन बेट ना हकीना यजीद हकीम जबान तो पैगंबर साहबा रुपे मरकज साहब मदीना से फैसला बेक हस्कित हस्कत दे बिल्ला ना जात कर दे ना साओ में क्या साओ म्यून जाजोम साबोर जाजोम फिर स्टेट वलीद इस लामो वजुआशो मरवान इस वलीद हुसैन बेआद माबिया ब्यूना रे यांग खरी लातो में Jupiter galba vakati metin ya yega be atlen ya yega Hüseyin sar polgona jurar. Kasal Walid Marwan khas Sultan bin khal nga darul mare nu shahid ke yen me men nga Hüseyin shahid pe maksoya nga Hüseyin jube ser kuser base salla दहशतगर्दी में से कातिल हुए बिग ना शख्सियत का हुसैन वो बारिश से हदर बिन ना इब्राहिम भी होती इब्राहिम से मामूल ना फलस्तीन ना मक्का तक पूरा दुनिया फिर तो खोले तबलीग में से खुदाई कानून पर जरे नबरत में से चाहना था बिन ना इब्राहिम वारिस में हुसैन क्या सिखारी मुझको से शहीद लिख भी ना शालमियन min कसर दूस dim marhalo thon manole walid le marwan nabioso ngasin nga ana ahlubayt an-nubuwah wa madan ar-risalah wa mahbat al-malaika firishton yinalu ma jibril yinalu bawa quran yinalu bawa wahi yinalu bawa rasul yabotuduk ba dini nigahbat bu ngaduk ba wa yazid sharibul khamr yazid sharab thuma qatil nafs al-muhtarama niga mana haqqat al-bin kurma khudai qanun po chapa misli la yubayu misla Yazid na Hüseyin tokması Yazid tokma fasıfı bead dekhamen kâle çibyat görmeye kadar. Hüseyin beatinin kahvesi şans Madine na sen ye şans apacağız tane ka şans şans panari çari apaço yani köz etmedin Madina ziyala roh beset ba na Hüseyin izzet beyt na la salam beyt na la davet beyt na la zalmin beyt na la roh beyt lekin yeri değil bana roh bela Madina tayar beyt apaço tayar beyt ye izzet yapana Madina ko tayari yok dini izzet kola koşun ko ahmet यहाँ जगह दीने इधर सो वाला क्यों आए चेगेगा आपको चलो मुझे आप पैसे जैसे ना मुझे आप पैसे हुसैन यार मोन नामोने हकले सब बेला हुसैन मदीने नबियों मक्के में था हुसैन जो जितना मत तमाम असतें हुसैन मंजिल ब मंजिल गालें थोन करबलाई सरजमीन पे का थोन
नुसरत तो ले जबन करबला सरजमीन का हुसैन थोनो Stangonina Papa, Monombe Nabil Bortata, Ase Tafsir Lagame, Kandario Putoka Mika, Asabna Sana, Levete Javan Kudir Bortata, Yalmos Shikayat, Najab Ahmed, Jawab Ben Najab Ahmed, Lekene, De Matil Peru, Akash Somo, Nosrata Hussein, Kayeke, Muslim Lanalo Yakbil Zala, Hussein La Roma, Enako Veno Inamakeno, Madineno, Nagreno, Mosalati Sana Allah, Bedre Tasbeta and Doso, Bekin Devar Sabenu, Hosh Nasib Kayik, Din Chutpa Kayik, Hussein Chutpa Kayik, Quran Chutpa Kayik, Muhammad Chutpa Kayikla, Hussein Isi, Yeroch Lao, Dini Roch Lao, Quran Zindabi Ode Bide Rapotan Bastigastare, Zoe bin Kenzo Posi, Sose Pase, Sose Alibet Pase, Sene Gomega Tayar Somo, and Habeb de Mazahi Soposi, Kofi Mohasana Chamse, Karbalai Katono, Hossein Yaram Kurum Goso, Arab Tekta Hayaka, Sigisi Jabia Shamera Sulena, Yang Sidin, Shal Kurum Goset, the Yabo Sulayafin, Yasumet, Kasal Josle. The alam pukur kan poto se thorjon dekha chikton devyana baati duksena ahatar apna thaltum chithok thaltum po nazdik ho stena baba nazdik tone salam byas assalamu alayka ya rasulullah sayyid wa maula jas barari chane maula hussein na habib yari ko dekha Habib ne mazahir Karbala ka Hussein isi आम दावत तो नहीं मैं खुसूसी दावत मेरे जोश को थोनो को फेरा बुरे थोनो साहबा मामो करबलाई नो शहीद हो भी शहीद फिर को हजरत मुस्लिम शहादत इंजाला मुहसरत शख्स हो फिर लम्ना हसीन सोसे शहीद ब्यादा ब्यास खाना परवाह में ना हुसैन रोल सोसे ना लमेता ने तो परवाह में छू यतीम सोने सो परवाह में सोपो बेवा सोने सो परवाह में दाइदार साबुत सोने सो परवाह में लेकिन हुसैन या कौता नादुको कि दीनी गैर अल्लाह बर्दाश्त Katoto or Ashuri Jawla, Bakal Sajai Sobo, Reven Janke Baglubeno, Imami Sahaba, Rapsu Shahid Sobo, Abata Rapsu Shahid Panachaka, Ginetu Gayek, Rene was a Pishina Wakatoton, Manabang Wakatel. Abu Samame said, I'm Pesang, Imam Hussein was in Papa Khan. Kasal do Peramberis, Hosses, Pishina Wakatoso said. Adada code, Yana Malarka Hoda, on Polizeri Janway, Katri Khatra made, Jana Halachimed, Abu Salame said, Avi, Jana the second Halat Pesama, Zerat Yabne Rasulillah, Mishine Wakatus Hosel Mola, Kasaldu Sadakta, Dalakallah, Hubin al Muslim. खटा से जावे से खुदा क्या क्या बेखन को तो तुम रे माशूर सोच सके कसा भी हो सो दे हो जा ख्याल जरे क्या पे क्या को रखा जी ब्याह बेला साहब जरा कर ले मोमिन को दो खटा दा ब्याह पे क्यों ध्यान पेशेंट को ना दिगार को स्टीले ब्याना मैंने छुपा डाले वक्त तो मैंने छुप ब्याह बेला जाम बन बेजरे था मस्जिद स्टारे ते बालोर को चीज रे गिल चला ग्राफा में लेकिन हबीबी सिजर्स ले मलूनो आया चरी व्यापो कबूल हुआ पैगंबर तो कहते व्यापो कबूल में गए हाजिर ना आते हबीबी से तो मैंने कहा अपना प्यासा काफी था खबर तो बदल सोगो जालिम के से आखिर को बासी जहन्नम लता फिजल हबीब कमजोर सोगो और ज्यादा वो कमजोर सो बना जालिम के इसके गए डोडे जाए जारा बियाना हबीब तक जापा मजाना चल बड़ा याद जालिम के से रजी जो था हबीब इस पे गए जारा बियाना और हबीब इस पे शाह बना
Tega Jakba Bayanma, Habib Karbala İzzet Beti Tega Zeme, Kazal Byogo, Assalamu Aleyke Ya Sayyidi, Ya Mevla, Ya Abdullah, Şerfana Rejani, Habib Mevla, ये पैगंबरी सोचे यादगार रसूल हबीबी आखिरी सलाम को कबूल बेशक अला लानतुल्लाह अलैहि